जूता पहिरेला एक्शन के, जूता पहिरेला एक्शन के, चप्पल चमड़ा के धैले बा, दांतन में काई भले रहे, गुटखा खरीद के खैले बा। एक दिन स्कूले जात रहे, नारी में साइकिल पाट गई, जब निहुरल चैन चढ़ावे के तले पीछे पाए। हाँ, एगो कविता और सुनी, फैशन के बात आयल है। संयोग से एक दिन हम जाते नहीं बाजारे, एगो लड़का इतना चुस्त दुरुस्त पहले पोशाक, स्कूल के जात रहे साइकिल लेके, संयोग से एगो नारी में ओकर साइकिल गिरल, आ जब नारिया में से अगली पहिवा निकल तो तले चैनवा एकर गिर गई। बेचारा उतरल आ झटका से बैठ के चैन चढ़ावे खातिर बैठा था, पीछे के बिना बैठले चैन तो चढ़ी नहीं, बैठा था पीछे पैंटवा को चर दे फाट गई। अब बेचारा उस सीटे पर से उतरे नहीं, सीटे पर पूरा मार्केट घूरियो, सीटे पर से सामान खरीदा, सीटों पर से लेके चल रहा। हम ओकर दशा देखनी तो एगो कविता हम लिखनी कि माई दादा के बलिहारी, माई दादा के बलिहारी जे ऐसन पूत उपाजेला, लइका फैशन में आगे बा, बाबू फैशन में आगे बा। ई फुल पैंट सियोले बा, चरचर थैली लगवोले बा, एगो नया सफारी सेट बनल ओकरो पीछे फरवोले बा। सफारी सेटवा में है पीछे पिठिया पर है, नीचा बा कोई जो फर रहते हैं उन्हें, एगो नया सफारी सेट बनल ओकरो पीछे फरवोले बा। सब सटल रहेला देही में, उठल बैठल तो जाला ना, निपटावे सब कुछ खड़े खड़े, कुर्सी से नीचे खाला ना। एक दिन स्कूले जात रहे, नारी में साइकिल पाट गई, जब निहुरल चैन चढ़ावे के तले पीछे पाए। हाँ, आफत में एक और जान पड़ल, लाजे केहू से कहे ना, आ दस्ती से कहाँ कहाँ तो पे गमछा तौली तो रहे ना। ये घर के लोग कोई गमछी रखता ना, एगो साफी रखता, साफ करके फिर में घुसा देता। अब सीटवे पर बैठल चाय पान, सीटवे पर से पियलस पानी, सब जाने चेट गरम बाटे के हुए कर हालत का जानी। आ डटले पर टुकुर टुकुर ताके, सब रोवल करे ई गाजेला, माई दादा के बलिहारी जे ऐसन पूत उपाजेला, लइका फैशन में आगे बा, बाबू फैशन में आगे बा। हिप्पी कटबार बढ़ौले बा, कंघी का हेला पीछे से, आ घंटा भर झाड़त लागेला तब मांग निकाले बीचे से। लुंगी अलबत्ते पहिरेला, साया वैसन का ना होई, पूछनी ई चीज जनानी ह तहरा पहिर के का होई। गरमा के बाह पकड़ लहलस, हम सोचनी दादा मारे मौत, गरमा के बाह पकड़ लहलस, हम सोचनी दादा मारे मौत। आ नाया के खून बटल ही बा, कहीं पोखरा आज उखारे मौत। कहलस तहबन के कहलो हो काहे पोशाक जनानी के, एक के बॉक्सिंग हम घींच देव तब नाम बतैब नानी के। बेसी हुज्जत अब करियो मत ना तो पंखा झटका दे, जो चिकर पिकर करबो कहियो तो दुई फाइट दमसा दे। हम कोयरी के देवता जैसे परहेजी ले उ बाजेला, माई दादा के बलिहारी जे ऐसन पूत उपाजेला। जूता पहिरेला एक्शन के, जूता पहिरेला एक्शन के, चप्पल चमड़ा के धैले बा, दांतन में काई भले रहे, गुटखा खरीद के खैले बा। यू सटअप कहेला केहू के, ना अर्थ विमाता के आवे। विमाता हिंदी के एगो शब्द हवे जो सौतेली माई के कहल जाला विमाता, एक अर्थ ओकरा जानकारी नहीं है, लेकिन यू सटअप कहेला केहू के, ना अर्थ विमाता के आवे। यू नॉनसेंस इडियट मंकी, इहे कह कह के गरियावे। फिल्मी दुनिया में पढ़ता, गाना खांची भर सिखले बा, जब प्यार किया तो डरने क्या, इहो कापी में लिखले बा। हाँ, फिल्मी दुनिया में पढ़ता, गाना खांची भर सिखले बा, जब प्यार किया तो डरना क्या, इहो कापी में लिखले बा। ई राजा हिंदुस्तानी के तेहरावन कोरे चढ़ गई, हम देखनी एक राग रंग तब कहनी लइका पढ़ गई। हाँ हाँ, ई राजा हिंदुस्तानी के तेहरावन कोरे चढ़ गई, हम देखनी एक राग रंग तब कहनी लइका पढ़ भइल। अब लाल दुपट्टा मलमल का देखलस तब से बौराइल बा, तूफान नगीना देखे में घड़ी बांधे धोई आइल बा। का एकरा के समझाई हम, इहे हमरा के साजेला, माई दादा के बलिहारी जे ऐसन पूत उपाजेला। आखिर करी साझी के डट के खा ले, ढेबरी लेके मुड़िया जाला, कापी के पन्ना पलट गई, पढ़ते पढ़ते अहुआ जाला। महतारी कहली जर जइब, अब ऐसा लड़ाई करियो मत, ई खैर कह की चौकी हो खटिया पर दिया बरियो मत। तनी ध्यान लगा के पढ़ल करो, तीसरा बरिस हो 10वां के, आ तहरे जोड़ी 13 में बाद देखो तकदीर 82वां के। डांटेला हटा सामने से, डिस्टर्ब मूड का करत हूँ, हम फर्स्ट डिवीजन आ जाई, बोला इनाम का धरत हूँ। वो कहली कौन इनाम धरी, कीर्तन अखंड करवा दे, दुर्गा जी के हाथी चुनरी शिव थाने कथा कहा दे। अब दैबे जाने का होई, ई डूबेला की बाचेला, माई दादा के बलिहारी जे ऐसन पूत बाजेला, लइका फैशन में आगे बा, बाबू फैशन में आगे। मित्रों,